बोलिए सदगुरु कबीर साहेब की जय। आई सबे देखी आज रक्षाबंधन के दिन बा। एगो कहानी याद आई कि यही तरह रक्षाबंधन के दिन रहल। आज सुभद्रा अपने भाई के भगवान कृष्ण के रक्षा बांधे गईली। आज जब रक्षा बांधे गईली तो पहले रुक्मिणा से भेंट कैली, और बाद गईली सतधामा के लगे। आ सतधामा से कहली कि भौजी सुनेली तू बड़ा सत्य असत के कहानी जाने लू, आ कौनो सत्य असत पे बात होकर हमके बतावा। सुभद्रा कहली देखा हमन औरत है या औरतें के विषय में बात बताई। कहली कि एगो गाँव में दूगो औरत रहली, एगो लक्ष्मी रहे एगो कुलक्ष्मी रहे। कहली कि दू खल के औरत होली, आ एक गाँव में यही तरह दोनों खल के औरत रहली। संजोग बस एक दिन जौन कुलक्ष्मी रहल, जौन अपने मर्दे कुछ नहीं बुझत रहे, उ एक दिन संजोग आगे आने गई लक्ष्मी के घरे, जौन औरत लक्ष्मी रहे। तो जब आगे आने गईली तो देखली कि उस समय वो औरतिया धान कूटत रहली मुसरे से। धान कूटत रहली खड़ा बाड़ी, ओतने में उनकर पति देव कोई बहरे से आ गई ना काम क के। आ उ बेचारी मूसर कूट के है तो ऊपर तनली तो अपने पति के देख गईली, आ मूसर ऊपर छोड़ दिली। आ जब ऊपर छोड़ दिली मूसर ऊपर रुक गई, आ जाके अपने पति देव के हाली हाली पानी दिहली, हाल चाल पूछली। तो ये जौन कुलक्ष्मी रही सोचल भाई धान कूटत रहल मूसर कैसे ऊपर टंग गई, जरूर कोनो बात बाटे। कहलस कि अब हम चलब तो अपनियो घरे यह जोगाड़ हमहू लगाई, आ यही तरह हमहू मूसर टांगब। अब वो गई अपने घरे, अपने मर्दे से पति देव से कहली काम करा तू बिहान जा कारे पे, आज जब 10 बजे आवा खेते से तो हमसे पानी मंगिया, हम तो के पानी दे। तो अब उनकर पति देव मन में सोचे लगला कि रोज हमके ही रेट करत रही है, रोज गरियावत रही है, कोई पूछ चढ़त रही है, आज कहती है कि यह तो हमसे पानी मंगिया। अब बतावा जो रोज हम अपने पानी भर के लावत रहे तो हमारी हाल रहल है, आ बिहान ऐसे मांगती कौन हाल करी। लेकिन का कर सोचल चला जौन कहत है तौने करब। अब बिहान भैले गईला खेते, आ खेते से आवत आना तो जब केवाड़ी के अरवे से अंगना में रहली धान कूटत, केवाड़ी के अरवे से धीरे से कहत ना रे पानी दिया हो। तो जब पानी के नाम लेता न तो ये मूसर ऊपर छोड़ के अब सोचते चली पानी दे, तो मूसर ऊपर से गिरा तनका भुभुन में फूट जाता। अब जब भुभुन में फूट गई वहीं गिर गईली। जब वही गिर गईली तो मर्दा फेन कहता तन पनिया दिया हो। अब वो देखत तो बा नहीं, अब फेन कुछ पहले गोरता जाता निहरे कहता पनिया दिया हो। कहते भाग दही जरा लतमरुआ मछुखन्ना भरुआ दोगलवा ते पानी मांगत हमार दांत टूट गई। तो कहलस तू ही न कहलू है, तो कहले के मतलब ये होला। तब सुभद्रा कहली कि सतधामा कि देखा लक्ष्मी या कुलक्ष्मी में यह अंतर होला। उ लक्ष्मी के नकल कैली तो नकल कैले से कबो असल हो नहीं पावेला। जब असल आदमी करी, जौन गोस्वामी जी लिखला कि धीरज धर्म मीन तय नारी आफत काल परीखै चारी, पति प्रतिकूल जन्म जहजाई विधवा हो पावे तरुणाई, एक धर्म वचन एक नेमा काहे वचन पति पद प्रेमा। तो जेकर पति से प्रेम रहेला एक वचन एक वही धर्म बनावेला, सब तीर्थ व्रत उहे रहेला, तो वास्तव में उ सती बोलेली। लेकिन जे पति के रोज गरियौता बा रेवेट करता तो उ कहाँ से उ असल कह पाई। कबीर साहब लिखली कि धन पुरुष और भाग करकसा नार मिली, तो हर जोति आवे कुदार मारी आवे पहना दे ठड़ियाई, आ घर में देखे छूछ गगरिया धावल पनिया जाई करकसा नार मिले। तो पानी लैला बड़ा निक कैला, बसिया भात बा खाला। कहल जाला कि बसिया भात बा खाला बुकवा पीसा मोर गोर मीसा, तब हरवैया जहिया करकसा नार मिली। धन पुरुष और भाग करकसा नार मिली। कहला सब नटखट खटिया कुदक्कर घोर, आ नखरी मेहरी विपत के ओर। जेकर मेहरारू नखरही मिल जा, नटखट खटिया मिल जा जेकर बुझा पौलिए बहरे रहे, आ कुदक्कर घोर मिल जा तो ओकरे न विपत के उखैया नहीं है। तो कहलस बुकवा पीसा मोर मीसा तब हरवैया जइया। अब बेचारू हर जोत के इला कुदार चला कइले, आ घर में पूछत न खाना उना बनल ले, तो औरतिया कहतिया कहाँ खाना बनल, उहे सजबक तो बा हमार मारे कपार बथता, हम तो दर्द से परेशान बानी पीड़ा से परेशान बानी, लेके उहे बसिया भात बा खाला। तब बसिया भात अब बेचारू लेके खैला, बड़ा निक कैला बसिया भात बा खाला।
आ बुकवा पीसा मोर गोर मीसा तब हरवैया जइया करकसा नार मिले। तो वास्तव में कराकस नार जौन होली वो विपद के ओर होली। यही कबीर साहब के इहो लिखे पड़ल कि सांप बीच के मंत्र है जहर उतारन जाए, आ कराकस नार के पाले पड़त कार्य करे जा खाए। सांपे बीछे के मंत्र ये जहर है जौन मंत्र द्वारा उतर जाला, लेकिन कराकस नार के पाले पड़ जा तो केतनो बढ़िया डॉक्टर रही वो धीरे धीरे पर मर्दे खा जाई, करेजा खा जाई। तो ऐसे कुल लक्ष्मी नाय बन के लक्ष्मी बने के चाहिए। ये कहानी दृष्टांत सतोधामा सुभद्रा के सुनौली। वास्तव में पति के ही सेवा कैले से सतधामा सतधामा बोलत रही। आई हम यही के साथ अपने बारी के समाप्त करता नहीं शायद।